What were you doing ओतना बेर? अरे दुनिया के जंजाल हे यार, इंग्लिश के बिना कामे नइ बने यार। ठीक कहत हे यार, इंग्लिश बिना कामे नइ बनत हे। चला तो इंग्लिश सीखबो, इंग्लिश स्कूल खुले हे, चला। गोठियाबे सनिचरहा। अब ओ दिन आगे इंग्लिश मीडियम सीखे के, मोला इंग्लिश सीखना हे। I love English. आओ, घुचुक घुचुक। अरे दादा रे, कहीं मार। हाँ यार, हमर अंग्रेजी सीखना जरूरी हे। हाँ यार, हमन के गांव के कुकुर माकर मन बोल डारत हे, हमन अनपढ़ गंवार मन नइ जानत हन। 3 हफ्ता हो गया यार, इंग्लिश सीखत सीखत, इंग्लिश सीखत सीखत परेशान हो गए। भाग बे तोर मुलहा। अरे, ये जगह नया स्कूल खुले हे, हमन जाओ। हाँ, चला ना। चला, चला। अरे, अंदर ती जाथे तेला काफी। कमिंग सर, कैसे? मैं कमिंग सर। हाँ, हाँ, चला, चला। चल, तू कहीं है? मैं कमिंग सर। का नमकीन लाए हन का होई का रे? चल, चल, साला जा लेके आओ माल अंदर। कमिंग सर कहा थे। चल आवा, आवा, दऊ हो। ए, आवा, एक बात करना है हमला। हाँ, हाँ बे, ये गुरुजी हे। ना यार, एक गुरुजी कम अउ चपरासी ज्यादा दिखत हे। ठीक है, इधर से आ। ठीक है, ठीक। चला, पूछबो, अरे गुरुजी काय? चला, चला, चला। अरे, ते ह गुरुजी हे? ना, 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 गुरुजी ह अंदर हे। मैं ह महू सीखे आ रहे हन, तुमन जैसे 1 महीना हो गए सीखत हन, अभी नहीं सीख पाए। चला अंदर चला, गुरुजी अंदर हे, सब मिलके। कौन है वो? भागा है मेरा फ्रेंड। गुरुजी, ये दे तोर बर दू चार झन अउ कैंडिडेट लाने हा, जैसे मोर पैसा ल खा के दारू पी के सुते रहे, उसने हमन के पैसा ल खा के कुकरी उकरी, महू ल हड्डी वड्डी एको ठा। एती आ तो, एती आ तो। साला, साला चिल्ला चिल्ला के बता, सब मनाई दू पॉइंट मार दे रे, एक घाव मारबे तो ना। अरे, ए गुरुजी, अतने तार मारही, फेर इसने हम तो आ जाबो। अरे, आज डर के आगे जीत हे। अरे, मर जाबो तो कहाँ ले डर के आगे जीत रही रे। अरे यार, मैं एकर मरई देख के तुमला हगासिन लाग गे, मैं अभी हाथ मैं आई हगासी सर। क्या दे, क्या दे तू? बोला, मैं हगासी नहीं कहा, मैं कमिंग सर कथे। बैठे चला जगह। हाँ गुरुजी, हाँ। बैठा हन गुरुजी, बैठा हन। आई मैं नो हो, आई मैं नो हो। तुम्हारा सब कोई का सीखना है रे? गुरुजी, हमारा अंग्रेजी सीखना है, अंग्रेजी। ठीक है, तुमन एकदम बिल्कुल सही जगह में आया। तुम्हारा सब कोई एकदम खर्राटेदार इंग्लिश बोले सिखो दिहा। तुम्हारा कहूँ जगह, सब जगह, तुम सब जगह सर उठा के जिहा, ठीक? हाँ, हाँ। जैसे कि मोला सिखा हे, आज तक समझ नहीं पाए हन कि ये ABCD काय, काय। खाली फीसेच ला देवत हन घर ले मंगा के। खाली रात में चखना मंगवात हे अउ दिन में हगना फेंकवात हे। मर गई हूँ आके मैं ह, फीस दे के मर जात हूँ हर दारी। अभी सिखा, तभी सिखा कहत हे। कोन जानी मोला लागथे कि यह इंग्लिश, एला तो इंग्लिश आबे नहीं करे। जी करथे कि एला फांसी लगा के मार दो, लेकिन मजबूरी हे। 1 साल के साला 1.5 लाख दे डारे हन। देखा था वही यहाँ बुराई करने वाला बहुत जन है। ओती ओती के बात छोड़ा, चुपचाप इंग्लिश में ध्यान दो। तुमन ला 1 साल के 1.5 लाख फीस लगही। सब कोई अपन अपन घर ले फीस मंगवाहा अउ इंग्लिश आज से तुमन ला सिखाए के शुरू करना, ठीक? I can't believe this. Second last कोई है? तो आज ले तुमन ला इंग्लिश सिखाए के जिम्मेदारी मोर हे। अब आज ले तुमन के स्कूल शुरू होही, ठीक? अउ तुमन ला जो भी इंग्लिश में पूछना है, तेला पूछ लो मोर से अभी। हाँ सर। सर, मैं जात हूँ, ले इंग्लिश में किसे कहते सर? मैं जात हूँ कहा था, मतलब तोर करा पैसा कमी है, एकरे तैं जात हूँ कहा था, निचट गरीब परिवार के असकल। ते 1.5 लाख का सर, मैं कई लाख देहबा तैयार हूँ। रही बात गरीब के सर, मैं तो पूरा जमीन ला खरीदे के औकात में रथो सर। साला लगथे मोटा चिल पार्टी है येला। येला देखबे रे दऊ रे, इहू लेना है जल्दी, ठीक? हमन कच्छु करके एला ना रखना है हमन ला। सर, सर, मोला एक ठे सवाल पूछना है। हाँ, पूछ ना, पूछ ना, का पूछना है तेला? मैं खाना खाथों तेला अंग्रेजी में का कहिथे? अरे, अतकी इजी इजी क्वेश्चन पूछा था। मैं खाना खात हल इंग्लिश में कथे, I am लमकौरा झाड़िंग भात। मैं रोज बोरे बासी खाती। भारी खराटेदार इंग्लिश बोला से सर हरे। 1 महीना में सीधा पूछ लगा थे। फीस तक जरूरत नहीं हमन ला। तुमन 1 महीना में सीख जाबो एला कहा था ना रे। मैं जब ले आए तब ले ईच ला बोलत हवा। मसाला आज तक हो गए, एक ठो शब्द ल नहीं जाने हाँ। अउ आज तक अउ जाने ना मउर, अउ बन के बैठे हैं कुकुर। तुम टेंशन मत लो बेटा, तुमन ला 2 दिन म मैं आधा इंग्लिश सिखो दिया। अतना अतना मोर जुबान ले तुम बस देखत बस जावा, तुम के मुंह ले ऐसे नदी का धार बही इंग्लिश ह। तो मोला पता हे, मोर माले बहाथे घोंक लागथे रे। सर, सर, मैं नहाथों ल का कथे इंग्लिश? तोर कोलक मुरई लुपकावा साले। I am नहाइंग, ठीक। I am नहाइंग मतलब मैं नहात हाँ, ठीक। जे मेर ING जुड़िस ते ह मैं नहात हाँ, मतलब वो कंटिन्यू चलत हे, ठीक। सही पकड़े हैं। अरे दादा रे, हम आधा इंग्लिश सीख गए, इनका उस लागत रे। अब तुमन ला मैं ऐसे ऐसे चीज बतात हाँ, जे ह हम मन के जिंदगी में पूरा काम आही, ठीक? हमेशा, जैसे कि सुबह से लेकर शाम तक का का करथन तेला, ठीक? मैं जावत हँव इंग्लिश में कथे, I am leading लाड़ंग, ठीक? अउ मैं खावत हँव ना, I am लमकौरा खाइंग, ठीक? मैं देखत हँव ला, I am गुरेरिंग, ठीक? ओही दे, ओही दे शेर हे ला, घोंट घोंट, किटकाट, ठीक? हाँ। ओही दे कछुआ हे ला, जबर लिमान, ठीक? अउ मैं हा खेलत हँव ला, I am cooling, ठीक? हाँ। अउ जैसे कि कहूँ कोती ले आत जात पहुना हा बैठ गए हे, त ओला पहुना ल कही, "ए ले मिस्टर बिचपान।" अउ जैसे कि दुकान म कछु लेहे जात हा, त कछु सामान मांगे ना, त कहिया, "धक धक", ठीक? हाँ। अउ कहूँ देख डारा लड़की उड़की ला, त कहना है, ठीक? गुरुजी, एक ठे बात पूछव? ना पूछ, का पूछना है, पूछ। तू ह इसने पढ़ात त मोला एक साल अउ 10वीं पढ़े बर लाग जाही। त सारा खुद गधा से मोला था 10वीं में, 12वीं में फर्क है, भाग ले। मेरे परमिशन बिना यहाँ मेचका तक नहीं कूदता है, तू कूदेगा बे? अब चला, आज भर के लिए अतका बहुत हो गए। अपन अपन घर जावा, कल ले 1.5-1.5 लाख लेके आ, ठीक? तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हर वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में बताहा, और वीडियो ला लाइक कर दिहा, और अगर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। देखत तो लइका पार्टियन। तो संगवारी हो, लेथन, मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय।